गिर गेलो बेहोश होके पानी का में होलो चल रे? झटके। खुरपा महतो 3.5 कहै कि लेबर है मत कर रे। अरे अरे बेहोश। अरे ए अरे पानी ले आ रे, पानी जल्दी रे, पानी रे, पानी रे। बाक बहिनी। अरे जल्दी रे बहिनी। अरे अरे उदे ए अरे खुरपा मत उदे रे। अरे एक बार बेहोश हो गेली त अरे तो लार लाल लेबर करी खा बाप रे, हमेशा बहिन रे चलता ही रगला बेटा कह के 500 कमा। अरे तैयो कमाए में हार न मानब। तो कोई बोल लार हमाय आउ का न मानब त जल हमनी करी तू आउ का हम बहिन हो। हाँ सोची थे कि 2-4 दिन लेबर में कमा लेते ना रे। बात यार लेबर में खाए पिए ला कितना हो देतो जाता। यार, बात 200 या 300 रुपया देतो कुछ, इतना में थोड़े एक हाँ। जनवरी में कुछ हो तो बिना मुर्गा मछली के काम होता है। आगे तू ही सोचे ही कुछ। तो चल अलगा देना जाहु नहीं मतलब पैसा उसा कमा करके आबो तो पैसा उसा हो जतो तो खाए पिए ला हो जतो। लई के साथ दारू पी ले रे। ना दारू पिए जाई थलो बाकी कमाबो त नहीं एक दिन तो दारू पिए जबो। अच्छा तू मारला बेटा, हाँ, हमरा चला। सब पता है तू मारले है। चल चल वो कही दे के ना पी ले दारू रे तो कमलाई से कैसे रे ई ले ई ये पी कमाता ई हमरा जान से लगी कमाता ई। अरे भाई कैसे कितना ये कमाता ही कहियो जिंदगी में। चल उठ उठ। बैक बहिन जो कहिने हम कमा लेला बेटा, अब लार ना उठाबू। बैक बेटा आपके बस कमाओ मार के वो आओ। यार लार का मोबाइल देखित नहीं कि कितना सारे पी पा के लेबर दे। अरे जय हनुमान जी अरे कुन जय जय कपिल कपिल कार खुरपा महतो यहाँ पर क्या करी थी रे? अरे साला यहाँ पर क्या करी थी रे? सुतल है भाई, सब पता है कि तू सुतल कितना है। अरे अरे उठे यहाँ सारा देख के मोबाइल उबाइल सब फेंक ले यार, ले तू ना रे। अरे ना लेता है रात से सुतल है ना तू तो बहन चोद टाटा बिरला ना ले तो कैसे चल ले ना जाला लेबर में रे। अरे जा ले रुक टाइम तो अभी 9:25 होते है। 9:25 होते चल 3:30 अरे कमाइबे चल त ना हमनी के देखबे रे। चल देख ई पीले लार कमाई न देख त ई अरे बात अरे अब जबै रे हाँ। आराम से जबै पिए। हां अब अथी जइया पिए चल। अब जाई तो अब ले बोझा ले पर जो फिकर हाँ, जो ले, सीमेंट। मोबाइल ले। अरे मोबाइल तू जो पहुंचा देबू घरे जेबू जो अच्छा, पहुंचा हाँ, देबू। जाई तो लगाओ। ओके अलगा दे इतना का भारी ले बैक बॉय हट बाक दिमाग खराब करके दे रे चल चल। हम ना अरे। ना हो सब रे। अरे चल उठ रे। अरे छोड़ दे रे अब जा जब कब बिहान जमे ना रे। बैक चल कमा चल ना हमनी के अच्छा। कमा रे कैसे होते ऐसे थोड़े होता है। एक दिन के होवो हौ 350 रुपया तो 5 दिन कमाबे तो 1700 आ तू ना गेले कमाए रे कोचे समझोल घटा दे फेर में बाप दादा कहियो पढ़लो ना बेटा कोचे। खूब भी तो रात आवी थी रे। आज बड़ी पैसा कमलू भाई। बाय। चल बे आज पार्टी उटी हवा दे रहता हूं। हां चलबो पार्टी मनावे आओ का। ये तो चल। चल आओ का पार्टी मना के आओ चलो ने। चल चल चल।